का लाला कर रहे तुम होते हैं? कछु नहीं, कछु नहीं, देख रहे थे हम। आओ भागे, बैठ लो ते, आओ, बैठ लो। आओ, आओ, का नहीं, का नहीं। आओ, का नहीं। का देख रहे थे? देख रहे थे हम। आओ। हम जब तैयार होत जब ही देखत, काहे देखत, का देख रहे थे? नोनी सी लगन लगी तुम अब। हाँ। का पहले नहीं हते का? आई पहला से ऊजी सी नहीं करे। हाँ का? हाँ, अच्छी सी लगन लगी आप, नहीं? क्रीम तो लगाउन लगी, पाउडर लगाउन लगी, सो आता। हाँ, जब ही तो देखो सी चीकनी चीकनी सी हो गई कि नहीं? हाँ, वो तो नहीं है। तुम तो खुद अच्छी सी लगत, काय कौन हमें अच्छी नहीं लगत, अच्छी लगत। हाँ, नोनो से लगत हम ऐसी का तुमसे। पहले जब बॉय हते सो ज्यादा अच्छी लगत थी, अब बॉय अबे होगा ना। हो, अबे हो, ना, ये तो है। बस सुनाओ जी। अरे राम जी, नोनो से लगो, एक बार फिर। अब एक बार फिर भी खिलाने, अब एक घर में तो रात है, 24 घंटा तो तुम्हारे संग है रात, बताओ। हाँ, जो तो है। ठीक है, तो हम बता भाई, जहाँ खुद आ जाए। काय? आ जान दो सो। आज तो हम रोटी वोटी खवा के भगा देबे कोने। हाँ, हाँ। और फिर बैठबी अपन उधर कमरा में भीतर हाँ। बैठे। और चलेंगे हम, चलेंगे। हाँ। वो जो कह रहा है, कछु नहीं, बाद में बता दे। बता दो। बाद में बता। बता दो का? अरे भौजी, हाँ। बता दो का? पहले उन भज्जे आ जान दो, सो हम बाद में बता दे, ठीक है? कछु बात है खाने की हम। हाँ, बता दो यार भौजी, भौजी, भौजी। आओ। बता दो का भौजी, भौजी। हाँ, हाँ, पे आ जा। हैं? तनक मन रे बुका में सो। जो का देखत आई लोट लोटा है बे? हम तुम्हारे यहाँ देखत थे, तुम्हारे यहाँ। हमें का देखत? रोज के तो देखत। जब तो ऐसे खड़बड़ानी थे, सो देख रहे थे। ले, गेट रहे पड़ोसे खुले थे, के क्यों बड़बड़ानी? पड़ोसे? हाँ। जो बैठ लो। का बैठने, पानी वानी लिया था ना? मैं तो बैठू ही। हाँ, वो तो होगा, पानी लिया। नो, कैट फिर। जल्दी ले आइयो। जे वही आ जात, पता ना कहाँ से। जे पता नहीं आ जात बीच बीच में। और क्या लई जावे लो? अबे तो मैं भर लिया तो बीला कौन से पानी? कितने से गई थी भाई? घर में से गए थे, और कहाँ से टाइम नहीं लगा था? इतनी जल्दी आ गई घर में से, 1 घंटा होगा। लो तुम। जो प्यासन के वहाँ टेंट गई सूख जा। बोले, कल मैं से प्यासे करना आए थे, सो मैं जब पी के पाऊ थी। अरे तो कहूँ नहीं मिलो तो फिर? पानी आनी पीला हो तो फिर वहाँ कुआ को नहीं देखे, वहाँ ढोए बचे पड़े हुई हैं। मैं अब्बे कुआ पे से यहाँ ढो बचे देखे। सुका ढो बचे ना का पूछने पड़ा था कि हम पड़ रहे को खेत में, सो आ जाओ, हैं? रात भर में पानी भरा होता, सब कहता वो फिर ते कहीं फिर चले जा कुआ पे, तनक मेरा घर ही ना पे कतू। वो घर तो आ, बैठ ला, कुल बैठ ला, इतने तो बैठो, बैठ बोल, बहुत हो जाता। अब 2 मिनट बाद हुई, कुल बैठ ला। ओए। आओ। उधर कुआ पे। चले जे भाई। वो जो क्या चना की भाजी आजी लगी है? हाँ, लगी तो है। तू बता जा। कते है ना जे कुआ पे, तू बता जे तो मैं। अब हमें का करने का? अरे, ते खेताई पे ना जा पे, कले हमें का करने का? वो ते का कर, तुम तो टोली है, क्यों जा पे? मैं ना ले आऊं, ते ही चली जाए जी। ते मुई मुई से कतू कंगा देवेन। कंगा का तई हुइये तई कर रही है, कौन की तई लगा? घर गया। सुखा हुआ, वो कौन जाने तो का? ऊ तना जा नहीं पाउत का खेत में, रात भर, दिन भर, तना कोई फे आवे। ऊ की है दाई का अलग उन्हें हलको हुआ है। अरे हलको है सो पलना में झुला ले, पलना में। पलना में झुलावे की कहाँ कही? अब जैसे हलकी है सो अब जैसे कछु हाँ। चीज। अब घर नहीं समाया रात का। हाँ, वो तो है, घर तो समाया जा। जाओगे कह दो खेत पे चलो जाओ, मैं तना का सीधी कर लेबो। का सीधी तो हम कर लेबी। अरे? कर लेबी। चले अरे तो जाओ। तो ही नहीं कहा उन्हें मुँह अपनी है कर लेबी। सो तुम तो हमारा जा पे कर लग जाओ। ये तो का जरूरी है तई हम का वो। ते तो भाई कर रही है, ते तो बिल्कुल के मुँह घर से भगा सी है वैसी। का आई सूदी हूँ, टपैया पे कर लग जाओ, कहते का वो जरूरी है? कहते का बिल हो जात, का आई टपैया पे रात भर। ते नहीं कर। मोय लगा कि ते भगाई। हमने कब कही कि हम भगा रहे? अरे मोय लगा। मैं तो इतना ही कहूँ, इतना ही कहूँ का। ऐसे कैसे कर लो? हाँ, जाओ, ये खाना नहीं लगा, जाओ। तो समझ गए हम, कहो बिलो जाओ, जाओ। कछु बनता नहीं बनना का तो। बनता खिलाने का, कौन मैं होते, जंग जीत भी आ जाने मुँह। अरे तो तनक आधा घंटा पल्लन दे, फिर को खेत ही पे तो जाए मुँह। हाँ, हम बस असो चले जाओ, मैं फिर आ जाओ। ऐसे कैसे चले जाओ, चले जाओ। हाँ, तो तुम्हारे पे रात के चले जाओ। हाँ, रात के चले जाओ। पानी भरा दो। हाँ, जाओ उठ दे। हाँ। मैं कहा ऐसी भी कर। थोड़ी और जैसे लोग खाए लेत हुए। हाँ, ते चली जा। मैं तो चली जाए। मैं तना कहा ऐसी भी कर ले, ई के वहाँ नहीं बिल्कुल घाय मारे पर। तो अंत खेत पे जाओ, खेत पे। उते बन्ने नटवा। जा चलेगा? हाँ, तो चलेगा, पर रहे थे। हैं? रात को जाना है, रात। सही है। और का? भाई भगा देना तो फिर अपन उत्ते बैठते, अपन बातचीत करते कोनी। बातचीत के लाने पे कत्ते कत्ते के पर हमें आने नहीं देना है। वो पे ज्यादा ज्यादा उनके ऊपर जोर डाल, जबरदस्ती शक कर लो। शक तो जैसे उनको लगता है। नोनी सी लगी हो। कैसे नोनी सी लगी? नोनी सी लगी तो आज। नहीं लगी। तुम्हें नजर कहाँ लग जाती है? अब नजर किते रात, जिते रात की जाए। बस जब नहीं है, देखिए जो। भाई, हम का ऐसी भी कर रहा है। खा देना, ती सूदी सू। हमने नहीं कही, तो खुद कर लेता है अपन। अरे, खा देना, ती सूदी खा देना, ती जल्दी भाग जाते। हो, जल्दी भाग जाते। होता। चलिए जाओ, चलिए जाओ। चलिए जाओ, कच्चे, कच्चे, चलिए जाओ, तो वो मुंह पड़ेगा भी नहीं। कत्ते? हाँ, वो बैठो, हल्के कहाँ है, हल्के कहाँ है वे? देख ना, कहाँ है? हमने कहा, कत्ते वहाँ का नहीं पहुँचा, कुआ पे, वो चलो जाओ, कुआ पे। तो हमने कही के का कहूँ, हल्को वा, काहे दाई लगाऊँ ना वो? वा, का की दाई? मोए बस क्या काम हो? देख यार, सो तुम। हम तो देख भी जा रहा है, देख भी जा ही रहा है अब। उसको देखना। चल। रात के तो जाने ही होना होता ही। हाँ। ठीक है तो। हाँ, हाँ। मुझे तो नोनी सी लगन लगी राम दे। का समय संग हो जातो ब्याह तो मजा आ जातो। अरे तो वो तो ब्याह ही हुआ है, का हो? हैं? सही है वो तो। वो तो बहुत जाके बस के लिए ब्याह बस नहीं हुआ संग, वो सब तो है। सही है वो तो। वो तो भज्जा के संग हो बस। हमारे संग होगा समझ लो वो का। सही है। क्या कर रहा है? जो कह रहा है, सोना हो तो अब चले जा, पूरा को दिन कर जाओ। भाग दूरा। तुम अब अगर तन में सोना हो तो कुआ को दिन चले जाओ। तना को सोना अंदर हो जा। अरे? चले जा कुआ को दिन। चलो, कोई नहीं मानता। हाँ, हम नहीं मानते। है? चले जाओ। हद हो गई फिर तुझे। अरे। उठ जाओ तो। रुक जा, रुक जा। चल जा, तू कहाँ पे? सही में बे, चाचा है, बे कत्ते, कत्ते कर दो, बे, हल्की सी बच के पड़ी थी कुआ में। हाँ, ऊपर ही अंदर। मेरे को लगा, दिखा दे। कुआ में पड़ी थी। कुआ पे। उठ जा। तू कच, हम नहीं जाओ, अभी जा। कैसे उठ जाओ? ऐसे घुट मटा कैसे हुई? सारी हुई, कैसे हुई? ऐसे घुट मटा पड़ रहे हैं और ड्रामा का है फिर। वो अपन। चले जाओ। उठ जाओ अब। उठ जा। लो, चले जा, चले जा, सही में यार। अब हो जाए, हो जाए, जा। वो बड़ा सोच है, हो जाए ये। साल भर के खावे, हाँ, जाने लगते ऐसा ही। बस। अब नहीं सो पाऊंगी, मैं खेत पे सो रहा हूँ। मरज्जा में सो लग जाओ। हाँ, मरज्जा में सो लीजिए, घाय ते वो है। हाँ, घाय में कौन है? ते सो ले, सो ले। हटा के अपन ने संग। हाँ, परा ते परा। मैं तो परा नहीं। हाँ। रात के आउने है कि नहीं आउने? वो तो आउने आसो आज है। नहीं आउने आसो ना। जाते ने मैं पहन लो, इधर रात में पहन ले। ये तो पर चप्पलें तो नहीं। बड़ी जाएगा अपने गाँव में। आऊंगी, आसो आज। मेरे को फूल के यार चलेगा, मेरे को बड़ा से फूल जात बिल्कुल। चलेगा, चलेगा, अब जो ठिकाना नहीं है, अगर रात के लौट के आए कि नहीं आए, आवे ना तो बता तो जाते कम से कम, कम से कम किवाड़ तो लगा देते टाइम से। हाँ, सो बताओ, मुँह नहीं खोला जा, बक नहीं खोला बिल्कुल। देखो जाना कहाँ चले गए। हाँ, हाँ, वो आया, भौजी की बात है, बता दादा, भौजी। हाँ। तो मैं बुला के आए थे हम। मैं तो देख लिया लगे। जो कह रहा है। देख, अभी तक ना बात है। हाँ। जो कह रहे थे। हाँ, चलो, चलो। का, का? बैठ जा। हाँ। हम जो वो सोच रहे कि भज्जा चले तो गए हैं, फिर जो नहीं बता के रात के लौटे कि ना लौटे। लौटे सो देख ले अभी, का कौन भैया सुबह के गाँव तो गए। हाँ, जो तो है। हाँ। और का, बड़ी मुश्किल में भागे हुआ है। क्या बज गए देख। बजे में, पैंकी बार बजे में। देख लो। अरे बस सुनो, तुमको बता, हम देख लें बाद में। किवाड़ लगा लो। हाँ, हाँ, किवाड़, इतनी बैठी क्यों? मैं किवाड़ लगाया हूँ। अब सुना। जी, वो लगा दो। काहे? अब लगा दो, अब पन्ने तो है। अब ऐसे? हाँ, वो का करना, वो काम का करना, बता। ना, कुछ जो तो है, काम तो कछु नहीं करने। लगा दो। हम यहाँ देखत रहे का? नोनी सी लगन लगी अब तुम्हें, भोंसा से जो ही लगी, मुँह नोनी नोनी। तुम तो लगन लगे। हैं? तुम अच्छे से लगन लगे। हाँ, पता रहा सो गाल दोई। पता रहा। अरे, अरे। आदतें खराब हैं भौजी तुम्हारी। गेट लगा दो। बे तो लगे हैं। नवा से खुआ हो जाते। खूनिया नहीं मुझसे तो। और का? का देख रहा? अरे देख भाई ना कहाँ। हैं? कत का देख है? अरे? हमें तो शर्म लगा। मैं तो एकदम गलत शर्म। तो मैं तो सब जाना था, शर्म लगा। मैं कहाँ जाना? सात भात को। हाँ, हाँ, जो तो मैं जाना था। ये सोचो को है? ये सब करने आओ। हाँ, वो करने आओ। भाई, एक काम करो। चल, वहाँ बैठा है। वहाँ कहाँ बैठने? बैठ लो। ठंड लगाई हमें तो पन्ने यहाँ। पन्ने मन्ने, ऐसा, सुनो, सुनो तो। पन्ने मन्ने नहीं, अबे कौन शाम हो गई, देखो, अबे तो बहुत टाइम है। सो पन्ने। हाँ, अरे सुन तो लो। अरे यार, तुम सुन लो, सुन लो। अरे, अरे, सुनो तो, तुमने भाई पहले की भाई। पन्ने। अरे, भौजी, पन्नी है? हाँ, तुम पढ़ रहा। हाँ, मोनी पन्ने। पढ़ रहा, देख पढ़ रहा। अरे, हाँ, हाँ, हाँ। फिर कौन आना? हाँ, हाँ। पन्ने मन्ने नहीं है। पढ़ रहा? मोए नहीं पन्ने। तो मैं बैठा तो नहीं है, हम तो से पे भी होए। बैठ लो तो ना। पढ़ रहा, हम थक गए, हम काय सीधी करने। हाँ, भौजी, तना बैठ लो। काय पे आई हमारी। ले, मैं खेत लो लो हुआ, वो डब्बा की खबर नहीं है, फिर शाम हो कर, रात में ढोर वैसे ही तो दिखाते नहीं है। डब्बा उठा ले हमने। का? गेट तो खोलो, का? का भौजी? बैठ जाओ। खोलो, भौजी। खोलो। खोलो। का? खोलो। भौजी। मैं तो ऐसे बैठा हूँ। मैं कौन आगा तू? ओ, की ना बुलाओ तो तुम्हें? देख ले भौजी, ये सो क्या? हाँ, हाँ, हमने खो गई। हाँ, बोलो, बोलो। ए, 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 सो क्या? ए, बैठे जाओ तुम, इते। इते, ऐसे, ऐसे, हाँ, कैसे के, वहाँ तुम ना देखो तो वो तुम्हें कैसे देख लेंगे? हाँ, वो क्या किया थी? ये क्या नजर पड़ जाओ? हाँ, हाँ, भगा दे जल्दी, है। हंस रहा, हंस रहा, हंस रहा। भगा दे, जाओ। पड़ जाओ, हाँ, हाँ, हाँ। भौजी, गेट खोल देंगे, भौजी। खोलो, खोलो। भाई लगी क्या अभी अबे लोग? खोलो, 1 घंटा होगा थोड़ा। खोलो, का कर रही है अबे लोग? 1 घंटा होगा, खोल। काय? खोल। हम लोग को चिल्लावे लगे। काय कहते अबे लोग? 1 घंटा। जो कहते ज्यादा होसी उकतानी सी फिर रही। कैसी उकतानी सी? हम तो ऐसे सांस ना ले ऐसी। तो ये ऐसी क्या ले जा सांस? हाँ, जा, जा, जा। का, हाँ, तो तुम आ गए, तुम कत्ते के कुका पैसे हैं, अबे आने नहीं आया। तो तुम्हारी ठागा जी वाला लाइट तो धई थी, ते घर। कितने या धई वाला लाइट? अब देख के हम धई हुज्जे, हम जानते खाट के तैं भाग जाते हैं। खाट के तैं कैसा कुछ है वो यार? खाट के तैं है, देखो सब कुछ, मैं हूँ तई को। जा लाइट तो जताई खाट के तैं। का कहे बे? ते उसी वक्त आ सिखाए। हम कह के उगता है? हाँ, तो लाइट उठा लेंगे मोर। किते धई? खाट के तैं धई हो, किते धई? खाट के तैं नहीं धई हो, अलवाइया में धई हो जे का। ऐसे कैसे, मोय है पूरी ध्यान, मोय पूरी खबर है, मैं कबहूँ भूलाती ना हूँ कछु। क्या कहे ते, बैठन तो दे मोरा, देखन। तो बैठ तो लो। तो ना, उते बैठ। ते बैठन दे, जब तो बैठ लो। खाट के ऊपर, हम ढूंढे थे, खाट के ऊपर बैठ। अरे तो हमार कौन हाथ गोड़िया टूटे के हम ही ना उठावे। भाग वहाँ। का कर रहे हो? कौन है लाइट? क्या कौन था इते? इतनी गाय क्या हो गई लाइट? अंबानी भाई। कोई लाइट बोलने लगी आजकल? हाँ, तो कौन है नहीं सुना, नहीं तो मैं सुना लूँगा। बोल तो रहा है, कछु बोल ले। जो का संगे हो। अब का कहें यार, चिखावा का बहाना बना देत। अरे यार, देखे, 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 देखे। अरे हल्ला से मत बोल। ये है क्या? कोनो नहीं है, कौन? बस, कितने कॉल करो थे? दाऊ, दाऊ, चुखावा, चुखावा तो, चुखावा पड़ो तो चुखावा। खाट के पैर चुखावा पड़ो। ये तो ना भल भलो, मैं तो पड़ो आध घंटा से मुआ में हूँ। चुका जे खाट टिका के चुखावा नहीं मारे थे। अब भौजी तो बैठी थी खाट पे। ए भाई, बैठी थी तो बहुत आदमी थी भौजी। हाँ, मेरी की क्या हो, काम है भौजी को, पता है बेटी, मेरी खाट टिका के चुखावा नहीं मारे थे। हाँ, दाऊ सुन, खाट पे भौजी बैठी थी। तो बाहर नीचे नहीं उतार पाई थी, भौजी बैठी थी। हाँ, हाँ, सो भौजी बैठी थी, मैंने कि कहाँ काम है हम, मतलब। चलो, उससे मत। हाँ, दाऊ, ते दाऊ। चुखावा मुआले बात तो हम, हाँ, का कर रहा तू? वो तो दल्ला बनावे लगो तो, एक चुके थी वो। ऐसे कैसे दल्ला बनावे लगो तो, मुँह देखा तो दे, वो तो कहीं बनो तो दिखा नहीं है। वो हमें नहीं पता कब यार। वो नहीं है पता। भौजी तो बैठी तो थी, खाने में पता नहीं है कब यार। हाँ, हाँ, वो नहीं है पता। कोई ये सो कैसो ये हवा का तय को तय पड़ा को। हाँ, मैंने की। उठ, खड़ा हो पहले। हाँ, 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 दाऊ सब मैं तो चुखावा ही चुखावा ही, मैं तो इसे नहीं करो तो नहीं की भौजी डरा मरा जे। जो तो सामने का तो भी। हमारे सामने तो कहूँ नहीं गा हुआ, हम तो कुल दिन से देखा हाँ। हुआ सही नहीं अस्सी खराब। हाँ? ते कौन ते चुखावा देखा भी जा बैठी थी, इसे नहीं कह पा तू। भौजी ने बुला तू, फिर नहीं तो चुखाओ। हाँ, कितने झूठ बोल रहे, हमने बुला। ते जो बता, जो आते जब तो पता है, रुक तो जा। हमने बुला। और किने बुला तू? देख तो कितने झूठ बोला, उन्हें हमारे ऊपर ऐसा विश्वास है कि खाना बता बेरी हमारे ऊपर शक कर सकत कबहूँ नहीं जीवन में। ते सही बता। भौजी ने बुला तू के लाला तो चुखाओ ऐसे फिर हमने जब बुला तो ही। हाँ, हाँ ना, चुखाओ, हमें पता ही नहीं कब आए हैं, कब नीचे पड़े। हमने कब बुला तो झूठ बोलवे के अलावा कछु नहीं है ना, देखो तो। हाँ, कितने? हाँ, हाँ, भज्जा सही किया है हम। ऐसे कैसे किया जा तो के नहीं है सही? सो भाई सही नहीं किया है भौजी। तुम्हें विश्वास नहीं है, बस हम पे क्या लगे ये तो है विश्वास का सास के। उठा वाला लाइट उठा, जा। के घर से निकला था, बोली नहीं कर, मैं तो उसे कही थी सब इसे पहुंचा दे। चल, बोला उठा, सास के इतने कोई ना, तुम बोलते ना से डोरे से डर रहा हूँ। ते ना, मैं खाता ना तो तुम्हें एक धार दे हम। तुम्हें बिल्कुल विश्वास नहीं करना। विश्वास नहीं करना बिल्कुल। पकड़। जा। जा। हमने तुमसे कल कही थी कि पहुंचा दे खेत पे। जा मैं अब का देख, खेत पे जा सास के। इतने दिन भाई ते घर में पड़ुआ। जे कहूँ। ये शुक्र में जा रहा है तो तू ही ब्याजी हो, देखते मोनो बात है, मात मात तो पलट गई। चलो, तुम चला मैं हूँ। हम तो चला ही जाए। अब ते बता सही, देखूं मैं हमने कितने मोल। सो गुनाही है कुटबे लाग, सो तो कुटे ही वे गुन है उनकी ऐसे। हमें ना पता चलो कबे आ गए और कबे घुस गए कि नहीं थे, कबे चुखावा चुखाइयाँ मारन लगी, हमें नहीं है पता। ए सो कौन सा पाई तो शायद बताए को तय कर ले, तो कर ले, तू पता ना चले। हमें लगा कि हम कल लेते जा रहे थे। सो घुस गए होंगे। सो गई थी का? वह कौन नंते नहीं है, सुई खराब कर रहा। को दे। वह कौन? ते काम है वो? हाँ, दो ही। कहाँ हमारी जान दो ऐसे डाला, दो जने घर में दिन भर पड़े पड़े, दो ऐसे डाला। दिन भर पड़े ही तो रहा, तो का करे? पड़े ही तो यार। तो जेका एक ताए पड़ो तो एक ऊपर पड़ो तो। सो, का हो गए? अनोखो, ये घर में नहीं हुआ, सभी घर में है। ए, सो सभी घर में है, चलो। तुम हम पे भाई शक करने लगे, हमारे पे शक करने लगे, तुम हम पे विश्वास नहीं है का बिल्कुल? हाँ, हाँ, वही भाई पे कारण तो पे ना काय में शक। तो तुम कहाँ में जाना तो नहीं है, जब से ब्याह भा, जब से हमने को देखो तक ना हो जे आँख उठा के। हाँ, जो तो मैं मानत हूँ। तो फिर कहाँ शक कर रहा? हाँ, जा उठ, रोटी बना जा। ये तो बकड़ बकड़ ना कर। बकड़। अब तुम हमारे पे उमाड़ी उमाड़ी छांटन लगी बात है। हाँ, हाँ, ते चार रोटी बना। जा रोटी हाँ, बना। हाँ, जा। मोए तो समझ में नहीं आ, को सही है तो को गलत है, उके हमारा वो जा होवे गलत। अब देखा था जो। मैं ये और वीडियो कैसी लगी, वीडियो को लाइक शेयर कमेंट करने हैं आपके लाने। वीडियो को कोनो भी मतलब गलत नहीं है बनावे को, मतलब कैसी का संस्कृति है, कैसो का मतलब को कितनो कैसो बदल सकत, ई के आधार पर वीडियो बनाई थी, तो वीडियो को मतलब गलत नहीं समझने। सब एंटरटेनमेंट के लाने वीडियो बनाई थी। वीडियो कैसी लगी कमेंट में बताओ, लाइक शेयर सब्सक्राइब कर लियो। जय बुंदेलखंड।